اللہ بسم اللہ الرحمن الرحیم اللہم صلی علی محمد وعلی آل محمد کما صلیت علی ابراہیم وعلی آل ابراہیم انک حمید مجید اللہم بارک علی محمد وعلی آل محمد وعلی آل ابراہیم انک حمید مجید رب اشرح لی صدری ویسر لی امری واحلل عقدۃ من لسانی یفقہوا قولی. السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ. آج جو ہے میرے بھائیوں ایک حدیث ہے جس کا مفہوم، میں پہلے اپنی باتوں کو اسٹارٹ ایک حدیث سے کرنا چاہوں گا کہ ایک حدیث کا مفہوم ہے کہ نوجوانی کو غنیمت سمجھو بڑھاپے کے آنے سے پہلے. یہ حدیث بہت بڑی ہے لیکن اس میں جو ہے یہ چھوٹی سی ایک بات ہے، اور اس کے پہ جو ہے مفتی لوگ جو اسکالرس ہیں وہ بتاتے ہیں کہ آخرت کی تیاری جوانی میں بہت زیادہ کرنی ہے. تو آج آپ سمجھ گئے ہوں گے کہ ہمارا جو سیشن ہونے والا جو ٹاپک ہے کس سے ریلیٹڈ ہوگا. یہ جو آج ہمارا ٹاپک ہے کہ واٹ شوڈ بی دا لائف آبجیکٹیو آف یوتھ. کیا جو نوجوان ہے اس کی لائف کا آبجیکٹیو کیا ہونا چاہیے. اور یہ کسی اسکالر نے بھی اس چیز کو کہا ہے کہ جس قوم کے یوتھ جو راہ راست ہوتے ہیں وہ قوم ترقی کرتی ہے اور ایک ایسٹ ہے یہ. ٹھیک ہے، تو اب میں اپنی باتوں کو اس پہ کرتے ہوئے جو ایک ٹاپک ہے جن کے اسپیکر ہیں ان کو میں ریکویسٹ کرتا ہوں کہ آصف بھائی ہمارے اسپیکر ہیں آج کے اس ٹاپک کے، ان سے ریکویسٹ کرتا ہوں کہ وہ آئیں اور اپنی باتوں کو اس پہ رکھیں. اور اس میں جو ہے بہت قیمتی باتیں ہوں گی تو ان کی باتوں کو پورا سنیں. آصف بھائی. جزاک اللہ محسن بھائی مجھے دعوت دینے کے لیے. بسم اللہ الرحمن الرحیم. الحمدللہ رب العالمین، الصلاۃ والسلام علی رسول الکریم وعلی آلہ واصحابہ اجمعین، اما بعد. ومن احسن قولا ممن دعا الی اللہ وعمل صالحا وقال اننی من المسلمین رب اشرح لی صدری ویسر لی امری واحلل عقدۃ من لسانی یفقہوا قولی. اللہم صلی علی سیدنا محمد وعلی آل سیدنا محمد وبارک وسلم. محترم سامعین، جیسا کہ آج کا ہمارا ٹاپک ہے واٹ شوڈ بی دا لائف آبجیکٹیو آف یوتھ، تو اس کے بارے میں میں اپنی باتیں تھوڑی سی آپ کے سامنے شیئر کروں گا. سب سے پہلے ایک عام نوجوان کیا سوچتا ہے، میں اس پر تھوڑی سی بات کرنا چاہوں گا. ایک جو نوجوان ہوتا ہے جس کو ہم بول سکتے ہیں کہ 20 سال یا 22 سال کا نوجوان، وہ اس کے دل میں کیا چاہت ہوتی ہے. ایک عام نوجوان کیا چاہتا ہے، اس کو کیا چاہیے؟ ایک اچھی سیلری کی سرکاری نوکری چاہیے، ایک اچھی لڑکی مل جائے، ایک اچھی کار ہو جائے، ایک اچھے لوکیشن پر اچھے گھر پر اچھا گھر بن جائے اور بینک بیلنس ہو جائے. اور اس کے آگے اور کیا چاہیے؟ ایک عام نوجوان کی یہی سوچ ہوتی ہے. تو جب اس کی سوچ یہ ہوتی ہے تو اس کو کرنے کے لیے وہ کیا کرتا ہے؟ اس کو کرنے کے لیے وہ اپنی اسٹڈیز کو کرنا چاہتا ہے تاکہ میں جو پڑھوں گا اس کے ذریعے سے ان سب چیزوں کو حاصل کروں گا. تو جب وہ اسٹڈیز کرتے ہیں تو جس اسٹڈیز کو کرنے کے لیے جو کورس ہم سلیکٹ کرتے ہیں یا جو بھی فیلڈ آف پروفیشن جو ہم سلیکٹ کرتے ہیں، ایک نوجوان جو سلیکٹ کرتا ہے وہ کیا سوچ کے سلیکٹ کرتا ہے کہ کس فیلڈ میں یہ ساری چیزیں جو ہے مجھے بہت ایزیلی اور بہت جلدی مل جائے گی. تو وہ اسی سوچ پر اور اسی فکر پر وہ ہم اپنا کورس وغیرہ جو بھی ہوتا ہے وہ ہم چوز کرتے ہیں. اپنی پڑھائی جو ہم کرتے ہیں اس کا صرف اور صرف جو ایک عام نوجوان ہوتا ہے اس کا مقصد یہ ہوتا ہے کہ یہ ساری چیزیں ہمیں حاصل ہو جائے. میں نے بہت سارے مطلب نوجوانوں سے بات کیا تو جہاں تک ان کی باتوں سن کے ایسا لگ رہا تھا کہ بس یہی ان کا آبجیکٹیو ہوتا ہے لائف کا، کہ بھائی یہ پڑھائی کریں گے، پڑھائی کرنے کے بعد ایسی پڑھائی کرنا ہے اس میں یہ ساری چیزیں جو میں نے ابھی بتائی وہ جلدی سے جلدی مجھے مل جائے تو میں میری زندگی کا یہی پرپس ہے، اور کیا چاہیے. تو میرے بھائی، ہم جو آج کا جو ہمارا ٹاپک ہے واٹ شوڈ بی دا لائف آبجیکٹیو آف یوتھ، اس کے بارے میں تھوڑی سی بات کرنا چاہیں گے کہ اللہ تعالیٰ نے ہمیں اس دنیا میں جو بھیجا ہے اس کے پیچھے ایک مقصد لگا کر کے بھیجا ہے. ہم بنا مقصد کے نہیں پیدا ہوئے. جیسا کہ اگر ہم غور و فکر کریں
अल्लाह की बनाई हुई कायनात में जब थोड़ा-सा भी हम गौर फ़िक्र करेंगे, तदब्बुर करेंगे, तो हमें समझ में आएगा कि ये सारी चीज़ें सितारे, सैयारे, सूरज, चाँद और भी जितनी सारी चीज़ें हम देखते हैं हमारे इर्द-गिर्द, वो अल्लाह ने बेमकसद तो नहीं पैदा की। तो इन सारी चीज़ों को पैदा करने का मकसद क्या था? इन सारी चीज़ों को पैदा करने का मकसद इंसानों की खिदमत करना था। और अल्लाह ने इंसानों को क्यों पैदा किया? इंसानों को अल्लाह ताला ने अपनी बंदगी के लिए पैदा किया कि तो हमारा जो पूरी जो लाइफ़ स्पैन जो होता है जैसे बताते हैं कि हमारा जो एवरेज लाइफ़ स्पैन है वो 60 से 70 साल का है। तो उसमें सबसे कीमती उम्र जो होता है वो नौजवानी का उम्र होता है जिसको जवानी बोलते हैं। अल्लाह ताला को भी ये जवानी के ही इबादत या जवानी की ही बंदगी अल्लाह को भी महबूब है। क्योंकि इस उम्र में बंदा जिस डायरेक्शन में लग जाता है पूरी ज़िंदगी उसी के हिसाब से गुज़ारता है। तो आज का यूथ किसी बोलता है कि कंट्री किसी भी कौम की यूथ जैसी होगी उस कौम का मुस्तकबिल भी वैसा ही होगा। तो हमें ये सोचना है कि हम जो है अभी जो मैंने बातें की थी, हम सिर्फ़ ये हासिल करने के लिए इस दुनिया में नहीं आए हैं। हमारा ऑब्जेक्टिव कोई और भी है। हमारा ऑब्जेक्टिव क्या है कि एक चीज़ और, इंसान को अंदर अल्लाह ताला ने अ, एक हमारा ज़िंदगी का आने का मकसद है और एक हमारे ज़िंदगी की ज़रूरत है और एक इंसान के दिल के अंदर की ख़्वाहिशात। जब कोई नौजवान बंदा उसको ये डिस्टिंग्विश करना पड़ेगा कि हमारी ज़रूरत क्या है और हमारा मकसद क्या है। ज़रूरत देखो ज़रूरत बेसिकली 4-5 चीज़ें ही ज़रूरत में आती हैं, जिसमें एक घर हो गया, उसमें नौकरी हो गई मतलब और उसमें आपका तालीम होगी, उसमें जैसा कि हम समझते हैं कि रोटी, कपड़ा और मकान, तालीम हो गई और इलाज जैसे कि जो होता है हमारा एक बीमारी के लिए जो इलाज कराना होता है, ये भी हमारी ज़रूरत में ही आएगी। तो कुछ-कुछ मोटा-मोटी 5-6 चीज़ें हैं जो हमारी ज़रूरत में आती हैं। उसके अलावा जो है हमारी ज़िंदगी का तो हम अपनी 24 घंटे की ज़िंदगी और ये जो पूरा लाइफ़ स्पैन है 60 से 70 साल की ज़िंदगी, इसमें हम क्या कर रहे हैं? हम या तो अपने मकसद की तरफ काम कर रहे हैं या हम अपने ज़रूरत में ही और ज़रूरत को ही पूरा करने में और उससे भी ज़्यादा ज़रूरत से उठकर जो हम अपनी ख़्वाहिशात को पूरा करने में अपनी ज़िंदगी को गुज़ार रहे हैं। देखो हमारी ज़िंदगी बहुत भाग-दौड़ की ज़िंदगी होती है। आजकल एक नौजवान बंदा भी अगर वो पढ़ाई कर रहा है या किसी भी कोर्स में अगर वो स्टडी कर रहा है, बैचलर डिग्री कर रहा है या ग्रेजुएशन कर रहा है, तो उसकी ज़िंदगी में भी एक बहुत भाग-दौड़ की ज़िंदगी होती है। तो हम गौर फ़िक्र नहीं करते, हम तदब्बुर नहीं करते, क्यों? क्योंकि हमारी ज़िंदगी में क्या है कि अभी हम जैसे कि आज एग्ज़ाम्पल के मिसाल के तौर पे मैं बात करूँगा कि जैसे अभी मैं क्लास कर रहा हूँ, तो क्लास करूँगा सुबह में 8 घंटे की मेरी क्लास होगी। क्लास के बाद मेरा फिर शाम का कोई रूटीन होगा जिसमें मुझे खाना खाना होगा, पढ़ाई करना होगा और फिर अगले दिन का कोई ना कोई टास्क होगा तो मैं उसके लिए करूँगा या फिर मेरे को कोई काम होगा अपना पर्सनल तो मैं उसमें करूँगा। तो ज़िंदगी में हमें इतना बिज़ी शेड्यूल है कि हमें गौर-व-फ़िक्र, तदब्बुर करने का मौका ही नहीं मिल रहा। तो हम सोचते ही नहीं, बस हम भागे जा रहे हैं, भागे जा रहे हैं, भागे जा रहे हैं। जैसे लोग चल रहे हैं, मेजॉरिटी ऑफ द पीपल जिस हुजूम में लोग चल रहे हैं, बस हम भी वैसे ही चल रहे हैं। तो जैसे लोग को फ़ॉलो करना तो हमेशा ये बताया जाता है कि हम थोड़ा सोचें, हम अपने गौर-व-फ़िक्र करें, तदब्बुर करें कि हम जो ज़िंदगी गुज़ार रहे हैं, उसमें हम अल्लाह की गुलामी कर रहे हैं या फिर हम अल्लाह को राज़ी करने वाले रास्ते पर चल रहे हैं या लोगों की गुलामी कर रहे हैं और लोगों को राज़ी करने वाले रास्ते पर चल रहे हैं। तो देखो हमारे ज़िंदगी में 2 चीज़ें हैं, एक मकसद है, एक ज़रूरत है। बहुत सारे लोग ऐसे होते हैं जिनकी पूरी ज़िंदगी करीब बताया जाए तो 40-50 साल की ज़िंदगी वो अपनी ज़रूरत और ख़्वाहिशात को पूरे करने में लगा देते हैं। उनको एहसास भी नहीं होता कि हमारा मकसद क्या है? कि हमारे इस दुनिया में आने का मकसद क्या था? और उस मकसद के तहत मुझे क्या काम करना चाहिए था? वो काम तो वो करते ही नहीं, उन्हें एहसास भी नहीं है कि हमें क्या काम करना चाहिए। वो बस जैसे ज़िंदगी चल रही है, हुजूम जिस तरफ जा रहा है, वो उसी तरफ चलते जाते हैं और जैसा कि मैंने बताया कि बहुत बिज़ी लाइफ़ है। तो मेरे भाइयों आज का जो हमारा बात करने का जो मौज़ू है कि एक इंसान के अंदर ज़रूरत से भी ऊपर उठकर जब वो ख़्वाहिशात की तरफ चलने लगता है और उस ख़्वाहिशात को पूरी करने के लिए पूरी मेहनत करता है, तो उसे समझ में आता है जब तो एक बंदा जिसका ताल्लुक अल्लाह से नहीं है, तो वो उसी को सब कुछ समझता है कि हमारी ज़िंदगी में ये सारी चीज़ें हासिल हो जाएँ
اور جتنا زیادہ چیزیں, جتنا زیادہ ویلتھ اور جتنا زیادہ نام اور عہدہ, جتنا زیادہ نام اور پیسہ اور فیم ہم کما سکتے ہیں, یہی ہمارے زندگی کا سب کچھ ہے. اور اسی کے لیے ہم مطلب یہی ہمارے زندگی کا مقصد ہے. اور جو اس چیز میں جتنا زیادہ ہے وہ اتنا زیادہ کامیاب انسان ہے. لیکن ایسا نہیں ہے. جب ہم اپنے آپ کو اپنے خالق سے جوڑیں گے تو ہمیں احساس ہوگا کہ جس چیزوں کے پیچھے میں بھاگ رہا تھا, جس خواہشات کے اوپر, جس مٹیریلسٹک چیزوں کے اوپر میں بھاگ رہا تھا, اس کی میری زندگی میں ضرورت ہی نہیں تھی, یا ضرورت تھی بھی تو بہت مطلب ایک ضرورت کے درجے پر تھی. میں نے اس کے پیچھے میں نے بھاگنا اسٹارٹ کر دیا تھا. اس کو تو ایک ضرورت کے حساب سے استعمال کرنا تھا. وہ تب ہوتا ہے جب ہم اپنے آپ کو تھوڑا اپنی ذات پر اپنی ذات پر محنت کرتے ہیں اور اپنی ذات کو اللہ کی ذات سے کنیکٹ کرتے ہیں, تب جا کے ہمارے اندر وہ چیز پیدا ہوتی ہے جس سے ہم ان ساری چیزوں سے ہمیں لگتا ہے کہ ان کی کوئی حیثیت نہیں تھی. اصل چیز تو یہ ہے کہ ہم اللہ کے جڑے, ہمارا تعلق اللہ سے ہو اور ہم اللہ کے احکام کے پیچھے چلنے والے بنے. دیکھو اس دنیا میں بہت سارے, جیسے ہم بات کریں کہ اس دنیا میں بہت سارے, اب دیکھا جائے کہ 20 سے 25 سال کا نوجوان, ایک نوجوان ایسا ہوتا ہے جو 20 سے 25 سال کی عمر میں, مثال کے طور پر کچھ نوجوان 20 سے 25 سال کی عمر میں بڑے بڑے ریسرچر کر دیتے ہیں. ابھی جیسے دیکھا جائے کہ 20 سے 25 سال میں اولمپک بہت سارے لوگوں نے جیت لیا. بہت سارے لوگ بہت بڑے بڑے کارنامے کر دیتے ہیں 20 سے 25 سال کی عمر میں ہی. اور بہت سارے بچے ایسے ہوتے ہیں جو 20 سے 25 سال کی عمر میں ابھی دیکھیں تو کچھ نہیں, ایسے ہی نارمل زندگی گزار رہے ہیں. تو انسان جب پیدا ہوتا ہے نا, ایک بندہ جب پیدا ہوتا ہے تو اللہ تعالیٰ نے اس کے اندر بہت صلاحیتیں رکھی ہوتی ہیں. اب کیا ہوتا ہے کہ جس ماحول میں جس ماں باپ جو ہوتے ہیں وہ ان کے پر کو کاٹنا اسٹارٹ کرتے ہیں اور ان کی ویژن کو, ان کی سوچ کو چھوٹا کر دیتے ہیں, جس کے کارن وہ کا مقصد چھوٹا ہو جاتا ہے. وہ کام چھوٹے کام کے لیے اپنا مطلب ساری صلاحیتوں کو استعمال کرنے لگتا ہے. جبکہ ایک بندہ کے اندر بہت, جیسا کہ ہم دیکھیں صحابہ رضی اللہ تعالیٰ عنہ جو تھے, وہ سارے صحابہ جو تھے 20 سے 25 نوجوانی کی عمر میں تھے. خالد بن ولید رضی اللہ تعالیٰ عنہ ہو گئے, مصعب بن عمیر ہو گئے رضی اللہ تعالیٰ عنہ ہو گئے, اور بھی جتنے صحابہ ہیں انہوں نے جو بڑا کام کیا ہے, جو بڑے بڑے گورنر تھے یا بڑے بڑے انہوں نے جو بھی کارنامے انجام دیے ہیں, تو ان کو دیکھا جائے تو ان کی عمر زیادہ نہیں تھی, وہ جوانی کی حالت میں ہی تھے. قریب 20 سے 30 سال کی عمر تھی ان کی. اور آج میں نے جیسا کہ اگزامپل دیا کہ آج کے ٹائم میں بھی 20 سے 30 سال کے بچے انٹرنیشنل لیول پر اپنا ایک کارنامہ کر کے دکھلا رہے ہیں, اور بہت سارے بچے ایسے ہیں جو کچھ نہیں کر رہے, مطلب ابھی بھی اپنا وقت ضائع ہی کر رہے. تو میرا کہنے کا مطلب یہ ہے کہ ہم اس دنیا میں جو آئے ہیں, ہمارا پہلے کیا ہے کہ ہم ایک بات میں اور کرنا چاہوں گا کہ جو ہم نے ابھی تھوڑی دیر پہلے بات کی تھی کہ ہم جو کورس یا جو بھی فیلڈ یا جو بھی پروفیشن ہم سلیکٹ کرتے ہیں اس کے پیچھے مقصد کیا ہے. اس کے پیچھے ایک عام نوجوان کا یہی سوچ ہوتا ہے کہ بس یہ ساری چیزیں مجھے حاصل ہو جائیں. ہم اس سے اوپر اٹھے, ہمیں یہ سوچنا چاہیے کہ ہم جو ہمارا نیشنل لیول پر یا کنٹری لیول پر یا قوم کے لیول پر, جو گلوبل لیول پر جو ہمارا ایشو ہے, ہم اس کو سالو کرنے والے بنے. ہم جو پڑھائی کر رہے ہیں اس کے ذریعے سے ہم اعلیٰ سے اعلیٰ درجے کا اپنا پروفیشن میں اعلیٰ سے اعلیٰ درجے کا پروفیشن میں اعلیٰ سے اعلیٰ درجے کا بنے, اور یہ سارے ایشوز کو ہم سالو کرنے والے بنے. دیکھو اس زمانے میں کیا تھا, مسلمان احسان کر رہے تھے لوگوں کے اوپر اور لوگ سیکھ رہے تھے. جیسا کہ خلافت عثمانیہ کے ٹائم میں دیکھا جائے تو سارے میڈیکل سائنس کا ریسرچ مسلمانوں نے کیا, الجبرا کا ریسرچ مسلمانوں نے کیا, اور بڑی بڑی جو ڈیفنس کے جو ریسرچ کر کے تدبر کر کے یہ سارا چیزیں جو آیا ہے وہ مسلمانوں نے کیا, وہ اس ٹائم کر رہے تھے مسلمان. لیکن آج کیا ہوا, آج جب ہم اپنے اللہ سے دور ہو گئے تو ہم سب کچھ سمجھ رہے ہیں اور اسی کے پورا وقت لگا رہے ہیں. ہمیں اس سے اوپر اٹھنا ہے. ہمیں اس بات کا احساس ہونا بہت ضروری ہے کہ ہمارا مقصد کیا ہے. ہم 24 گھنٹے کی زندگی میں اگر ہم جو کام کر رہے ہیں تو اس میں ہم اپنے مقصد پر کتنا کام کر رہے ہیں. ایز اے جب پوری امت مسلمہ جیسے کہ بات کیا جائے تو فکر پر آ کر کے, قوم کی فکر کو لے کر, تو ہم بہت آگے نکل سکتے ہیں. اس لیے ہمارا کہ
हमें जिस कौम को इल्म को सीखने का जहाँ तक हम सीख सकते हैं, तो हमें उसको भी सीखना है, उसको भी पढ़ना है। बुक्स को रीड करना, इस्लामिक बुक्स को जो रीड करना, ये भी हमारी रिस्पॉन्सिबिलिटी है। फैमिली की रिस्पॉन्सिबिलिटी हो गई। जब बंदा इतना उसके ऊपर रिस्पॉन्सिबिलिटी है, कम्युनिटी लेवल पर उसके ऊपर रिस्पॉन्सिबिलिटी है, तो जब बंदा ये सारी चीज़ों को समझेगा, अपनी रिस्पॉन्सिबिलिटी मेरे घर वाले और जब किसी की शादी हो जाती है तो मैं, मेरी बीवी और मेरे बच्चे। इससे आगे उसकी दुनिया है ही नहीं, वो इसके आगे कुछ सोचता ही नहीं। तो हमें अपनी रिस्पॉन्सिबिलिटी को समझना है कि अल्लाह ने जब हम इस दुनिया में भेजा है तो बहुत सारी रिस्पॉन्सिबिलिटी दे के भेजा है। जब हम उसको निभाएँगे तो हमें फ़ुज़ूल चीज़ें करने का वक़्त ही नहीं। जब हम ये सोचें कि हमें अपना प्रोफ़ेशन में अपना आगे रहना है, जैसे आज हम देखा जाए तो इस्लाम जो है वो हमें ज़िंदगी गुज़ारने का तरीका सिखाता है। लेकिन अगर बात करें इंजीनियरिंग की, मेडिकल की या लॉ की, ये सारी चीज़ें तो हमें कुरान और हदीस में नहीं मिलेगी ना, ये तो हम सीखते हैं, यूनिवर्सिटी में सीखते हैं और कॉलेजेज़ में सीखते हैं, तो किनके ज़रिए से सीखते हैं? ज़्यादातर जो टीचर्स वगैरह हैं, फैकल्टी वगैरह हैं, वो गैर मुस्लिम्स हैं, हम उन्हीं से सीखते हैं। टॉप लेवल के जो फैकल्टी हैं, वो गैर मुस्लिम हैं, हम उन्हीं से सीखते हैं। तो हम ऐसा क्यों नहीं बने कि हम हमारे नौजवान जो है वो टॉप लेवल के फैकल्टी बने और वो लोगों को सिखाएँ? उनके ज़रिए से जो नॉन मुस्लिम्स हैं वो भी सीख रहे हों। हमारे अंदर उतनी सलाहियत हो, उतनी इस्तेदाद हो, हम अ, कर सकते हैं। तो इन सब चीज़ों को करने के लिए हमारे अंदर एक विज़न होना चाहिए, एक सोच होना चाहिए। देखो, जब हम जब इंसान अपनी मर्ज़ी के हिसाब से ज़िंदगी गुज़ारता है ना, तो बहुत सारी परेशानियों में, उलझनों में फँस जाता है। जब हम अपने मसाइल में ही घिरे रहेंगे, तो हम लोगों के बारे में क्या सोचेंगे? जब हम अपनी ज़िंदगी के मसाइल से बाहर आएँगे, तब जाके हम लोगों के बारे में कुछ सोचेंगे, तब जाके हम कुछ करेंगे ना, पहले तो फ़िक्र आएगी, तब जाके हम कुछ कर पाएँगे। तो उसके लिए और जो आज का जो यूथ है, अगर उनके सामने अपनी रिस्पॉन्सिबिलिटी, ये सारी रिस्पॉन्सिबिलिटी अगर उसके सामने होगी, तो वो फालतू चीज़ों में लगेगा ही नहीं। वो सारी चीज़ें जहाँ जो वल्गैरिटी और जो भी चीज़ें अभी पिछले सेशंस में हमने डिस्कस की थी, उन सब चीज़ों में अगर वो बंदा लगता क्यों है? वो खाली रहता है, इसीलिए तो लगता है वो। जब उनको अपनी रिस्पॉन्सिबिलिटी का एहसास होगा, तो वो इन सब चीज़ों में लगेगा ही नहीं। वो अपना वक़्त को बहुत प्रोडक्टिवली इस्तेमाल करेगा, अपने टाइम को जो है सही जगह पर इस्तेमाल करेगा, सही चीज़ में इस्तेमाल करेगा, जिससे वो अपनी ज़ात को भी प्रोडक्टिव बना सके और पूरी इंसानियत के लिए भी, कौम के लिए भी कुछ प्रोडक्टिव करके जा सके मेरे भाई। असल देखो ज़िंदगी में मकसद एक बात ये है कि ज़िंदगी में अचीव करने वाले बहुत आते हैं। आप पूरी तारीख़ उठा के देख लो, बहुत बड़े-बड़े करोड़पति आए, अरबपति आए, हुक्मरान आए। लेकिन जिन्होंने सिर्फ़ अपने लिए ज़िंदगी जिया, उनको तारीख़ भुला देती है। लेकिन कुछ लोग ऐसे आते हैं जो मतलब जैसा कि मैंने कहा जो अपनी सलाहियतों को, अपनी नेमतों को, अपने टैलेंट को ग्लोबल इश्यू को सॉल्व करने में लगाते हैं और लोगों की इश्यू को सॉल्व करने में लगाते हैं और जो भी मसाइल होते हैं उसको सॉल्व करने में लगाते हैं, जो इश्यूज़ होते हैं रियल लाइफ़ जो इश्यूज़ होते हैं, उसको सॉल्व करने में लगाते हैं। तो उनके ज़रिए से वो ऐसा कारनामा अंजाम करके जाते हैं कि लोग उनको याद रखते हैं। तो ज़िंदगी का जो मकसद यही है कि हम एक तो हमारा मकसद इस दुनिया की ज़िंदगी नहीं है, आखिरत की ज़िंदगी है। आखिरत के एतबार से भी एक हम मैन ऑफ इस्लाम हमें मैन ऑफ वैल्यू बनना सिखाता है, ना कि मैन ऑफ सक्सेस। मैन ऑफ वैल्यू वो है कि हम अपनी ज़ात में क्या हैं और कितना काम करके जा रहे हैं, अल्लाह के हुक्म के मुताबिक क्या काम करके जा रहे हैं, हमारा काम क्या होके जा रहा है इस दुनिया से। और मैन ऑफ सक्सेस जो आज के ज़माने में डिफ़ाइन किया गया है कि हमारे पास ज़्यादा पैसा है, हमारे पास ज़्यादा बड़ा घर है, ज़्यादा बंगला है, ज़्यादा कार है, तो ये हम एसेट्स ज़्यादा हैं हमारे पास, तो ये मैन ऑफ सक्सेस कहा जा रहा है। जिसके पास ये ज़्यादा चीज़ें हैं, उसको सक्सेसफुल माना जा रहा है। जबकि सक्सेस क्या है? सक्सेस वो है जिसको अल्लाह ने कहा है कि तुम इस दुनिया में वो काम करके जाओ, जिससे लोगों को फ़ायदा हो और इस यही तुम्हारा असल सक्सेस है कि जब तुम इस दुनिया से जाओगे तो लोग तुम्हें याद रखेंगे और आखिरत में भी अल्लाह ताला ने जन्नत का वादा किया है। तो यही असल हमारा सक्सेस है। तो मेरी नौजवानों से गुज़ारिश है कि हम अपनी रिस्पॉन्सिबिलिटी को समझें और अपने टैलेंट को और अपने वक़्त को सही जगह इस्तेमाल करें। तो जाके हम बहुत कुछ कर सकते हैं। जैसा कि मैंने बताया कि 20 से 25 साल की उम्र के बहुत सारे बच्चे ऐसे हैं जो बड़े-बड़े काम कर रहे हैं। तो मैं यहीं पर अपनी बातों को ख़त्म करूँगा। इंशाअल्लाह मेरी न नियत यही थी कि मैं थोड़ी मुख्तसरन तौर पर अपनी बातों को रखूँ ताकि लोगों तक ये यूथ तक ये बात पहुँचे
اور وہ उनके अंदर कुछ चेंज आ सके, तो इनसे अगर किसी को फ़ायदा हो सके, तो यहीं पर मैं अपनी बात को ख़त्म करूँगा। अस्सलाम वालेकुम व रहमतुल्लाह। मोहसिन भाई अनम्यूट करें अपने को। जज़ाकल्लाह आसिफ भाई, बहुत कीमती बातें आपने कही माशाअल्लाह, और अल्लाह ताला ज़ाय खैर दे आपको। अल्लाह हम सबको इन बातों पर अमल करने की तौफीक अता फरमाए। अल्लाह इन सब बातों पे हमें अमल करने की तौफीक अता फरमाए और इसमें आसानी फरमाए। इन बातों के साथ जो है इस सेशन का इख्तिताम किया जाता है। बहुत बहुत शुक्रिया आप लोग का जुड़ने के साथ। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातहू।